विराट कोहली, श्रुति हसन, मलाइका अरोड़ा आ सारा अली खान जैसन भारत के मशहूर हस्ती अक्सर करिया पानी पियत लौकेले। सोशल मीडिया पर ब्लैक वाटर के बहुत लोकप्रियता मिलल बा, काहे कि इस सुपर हेल्दी ड्रिंक पावल गईल बा। लेकिन असल में करिया पानी का होला? खैर, करिया पानी एगो एल्कलाइन पानी हा, जवना में फुल्विक एसिड के मात्रा ज्यादा होखेला, जवना के चलते एकरा के करिया रंग मिलेला। फुल्विक एसिड में कैल्शियम, पोटेशियम अवुरी मैग्नीशियम भरपूर मात्रा में होखेला, जवन की एकरा के स्वस्थ पेय बनावेला। सेलिब्रिटी लोग करिया पानी काहे पिएले? सेलिब्रिटी लोग कई कारण से करिया पानी के चुस्की लेवे के पसंद करेला। पहला, इ पेट में निमन बैक्टीरिया के मात्रा बढ़ावेला, जवन की पाचन अवुरी चयापचय में मदद करेला। दूसरा, एकर एल्कलाइन नेचर व्यायाम के बाद खून के कम चिपचिपा राखेला अवुरी डिहाइड्रेशन से बचावेला। संगही फुल्विक एसिड डिटॉक्सीकरण में मदद करेला, काहे कि इस शरीर में मौजूद विषैला पदार्थ से आसानी से जुड़ जाला अवुरी पेशाब के माध्यम से ओकरा के खत्म कर देवेला। एकरा अलावे इ डायबिटीज से बचाव करेला, काहे कि इ ब्लड शुगर के नियंत्रण में राखेला, सेलुलर ग्लूकोज के कम करके। त करिया पानी पियला से स्वास्थ्य खातिर बहुत ज्यादा फायदेमंद बा, अवुरी चीनी वाला पेय पदार्थ के निमन विकल्प बा।